तो संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से मोर एक नया ब्लॉग वीडियो के साथ। अभी मामी करत पूजा भोलेनाथ के। ये दे फूल, ये ना अपराजिता फूल हरे कथे इला। ये दे। तो चलथन हमर छोटे मामी से मिले बर। हमर छोटे मामी के रूम में हमर मामी मन के इंट्रोडक्शन करवात हूँ। ये हरे मोर छोटे मामी, न वो छोटकी। जय जोहार बोल हो। हाँ। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी। अब ये हरे नित्या, देख तो नित्या, का नाम है? पाखी, पाखी। हे पाखी। मामी आगे हे पूजा करे के बाद। बिचारी एकदम भूख मरत हे, जल्दी जल्दी पूजा करिस हे, खाए बर आगे ना मामी। का सब्जी बने हे? आलू, बरी। सरकारी, प्राइवेट? सरकारी। अच्छा, बढ़िया है। हवा करे चलत हे कि इसने दिखथे हमर नानी घर, चारों साइड घर हे। एती ना पूरा एती देखो, ये किचन हरे मामी। मामी हमर एकदम ब्यूटीफुल लगत ना मामी। अच्छा नहीं दिखत? नहीं दिखत? ते अच्छा दिखत हे। ओ वाह। ते मोर ले अच्छा दिखत हे। ओ। चलो, ठीक। ये तो मामी आगे चूल्हा बारे ला। चूल्हा नहीं बारा तो। काय करत हस? चटनी पीसहूँ। हैं? चटनी पीसहूँ। का चटनी है? मिर्चा। बने लगथे? चूल्हा मन ला देखो संगवारी हो। दू ठन हमर चूल्हा बरत नहीं है। त मामी जाओ चटनी पीसे बर, सुहात नहीं है, सब्जी है ना वो। हाँ। ये मामी ले ली एक कौरा। मुंह बड़ डरे बिचारी, बोल नहीं पात। मैं हाँ कुछ नहीं कर रहा था वो। ये दे। अभी मोर लैपटॉप हा, ये दे, अभी ये चार्ज होवत हे, ओकर बाद ना थोड़ा चलाहूँ। और ये नोनी हा सो हे, बिट्टू रानी हा, एकदम सुंदर है। नहीं, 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 इसी करथे, एकदम अच्छा लगथे। और कुछ नहीं है अभी, बस कुछ नहीं करत हूँ मैं रे। अभी नहाए परे हूँ, ओकर बाद बैठे हूँ, मम्मी सो है, बहुत रोथे पेन पेन ही टाइप के। तो संगवारी हो, लैपटॉप में हो गई है चार्जर, ये दे चार्जर फंसे हे, दे निकालथन। लैपटॉप ला चलाथन संगवारी हो। लैपटॉप में का हे रे, वैसे तो मैं हिंदी टाइपिंग सीखूँ बोलत रहूँ। ये खुलत नहीं है बेचारा है। नब्बू पैर लगही फिर चिल्लाही नब्बू हा। पेन पेन ही है एक तो। अभी चालू होही लैपटॉप। ये अभी थोड़ा सीखत हूँ, वैसे बहुत सारा कुछ सीख उहाँ जात रहों मामा साथ दुकान, और शायद आप मन ला दिखाए रहों, और आज नहीं क्यों, घर में हों, और घर में वैसे हिंदी टाइपिंग सीखना है, है ना, तो घर में लैपटॉप है, तो घर में। ये दे आगे छोटे मैडम स्कूल से। कैसी लगिस रे आज के दिन, कैसे रहिस तो? अच्छा। अच्छा रहिस हे? का का पढ़ाइस या? बुक के बस ला पढ़ाइस। का पढ़ाइस हे? बुक के। बुक के ला दिस? बुक दिस कहाथे, हाँ, पेन पेन ही, हाँ। पेन पेन ही, बड़े बहिनी, बड़े पेन पेन ही। वाओ, सो ब्यूटीफुल। कौन से क्लास में है सभी? दूसरी। दूसरी। ये दे मन। ये दे संगवारी हो, आप मन के पहली के याद है ना? देखथन एकर मन के, रुक ना, फर्स्ट क्लास में देखन। ये दे, तितली और कली हरी डाल पर लगी हुई थी। शायद ना संगवारी हो, ए ह नई रहिस हे हमर में, और रहिस होही, वो अच्छा से याद नहीं, बट रहिस इसे लगथे पाठ ह। अरे, ओकर पायल अदली बदली होवत हे। वो आते ये वीडियो बना रहा है। एकर मारे पायल हल्दी हल्दी करत हे, तेला दिखत हे। मामी एला दी। ओ दे, मोटा वाले ला एला देवत हे, मामी ला। मोटी ला कहाँ दे? दे ना रे, खिली ले, मिली ले। भाई, नानी पतला वाले पहिनत, नानी पतली हे, ते नानी एला पहिनत, नानी मोटी हे, तेला मोटा पहिनत। लो। अपने तो कहाँ से? क्या होता है, दिखा दे। बीत के है अब। त कइसे लागिस, सब पहिन डरेस त? मोर कइसे लागिस या? मोर माँ कर भी हे इसने वाला। त तोल मोल देल कबे। हाँ, उन डाले भी ना। और नहीं पहिनो कथे। 5 रुपये मिले। अतना रखा दे, 5 रुपये। मोर गाँव का। नाटक की। नहीं खासो? मोर बर्थडे का। बर्थडे है रे? मोर बर्थडे है आज। चल विश कर, मोर बर्थडे है आज। मोर पैसा ला। मोर पर्स ला। एकर तो काम। चल खा। चल दुकान ले आबो। संगवारी हो, लइका मन खवात मोर बहिनी। कच्चा। मैं गात हूँ गाना। कच्चे धागों से। ये लड़की गाना गा रही है, इसका नाम है चेंगे। चल, कहाँ जाएंगे? कहाँ दुकान खोल रहे थे? कौन दुकान? भैया के। कब? हाँ। 200 काबर? हाँ। चल ना। कुछ नहीं है, चलते। यहाँ तो मामी खड़े हैं, मामा। नया। देख ना, वीडियो बना। यहाँ छेरी मन आवत। यार। हमन नदिया के तीरे तीर रेंगत हन, नाली के तीरे तीर। नदिया ना, एक्चुअली नाली हे ना वो। हाँ, बड़े कहाँ नाली हे। कहाँ जात हन? ये है, ये है। मोखली के दरबार मोखली के। हाँ, दे लइका मन ह का का खेलत हे बे इहाँ। लो। ओमन जइसन जइसन खेलथे। कबड्डी खेलत हे। बहुत खेले लाथे चल कबड्डी। खेले नहीं कबड्डी। कबड्डी खेले लाथे चलो। तब। हैं? तब। गौ। देख ना। मोर संग खेलबे त। नहीं खेलना त हम चले थी। चल ना ये। ये आ गया मामा के दुकान हमन। त ये मामा के दुकान आ गए हमन। ए मामा हरे कंप्यूटर चलात मामा न मामा। ये कस्टमर आ गए एक झन। का नहीं करवा था? पैसा निकाल। कितना पैसा रखेस? पता नहीं। ये मामा देवत हे पैसा मामी ले। मामी देखा टुकुर टुकुर। यहाँ दे दे भैया, आज सब खाली पटाए लागी। हाँ भैया। रुक गए मामी।